लेकिन तोरा झलरा के बियाह से की मतलब हैं? कहीं छोरा ई झलरा कनियनी के साथ हैं? अरे चोट्टा रे, कहीं तो झलरा के कनियनी के लाइन तने मारे छे रे। आय तोरा भी बहुत तारे छो। कहाँ हुआ पारे, कहाँ शायद बासाप होते बाबू हैं? पैसा आ गिरलो छे। अरे बाप रे बाप, 100 टका। जय हो। चाय पानी के जुगाड़ हो गेले। पहले जाइ छियै बाबू से भेंट करबै। बाबू तऽ पटेलो अछि, बोलिए कि नहीं बोलिए? बोलिए, ओ बोलिए दै छी। बाबू, हाँ बाबू, बाबू, हाँ बाबू। हैं तो यहाँ रे की बात छे? एते भोरे भोर बसा पैलो छे? बोल। बाबू, हाँ आय रे, खाली बाबू बाबू करबै कि कुछ बोलबो करबै? की बात छे बोल। नहीं बाबू, वहाँ कह रही हूँ कि झलराक बियाह भए गेल। Oh, no! हाँ वो तो भए गेलै। अब तऽ कुछ दिनों में बालो बुतरू होते, लेकिन तोरा झलरा के बियाह से की मतलब हैं? कहीं छोरा ई झलरा कनियनी के साथ हैं? अरे चोट्टा रे, कहीं तो झलरा के कनियनी के लाइन तने मारे छे रे। आय तोरा भी बहुत तारे छो। रुक रुक, नहीं बाबू, नहीं बाबू, रुको रुको, रुकले छी। बोल की कहै छे? वहाँ कह रही हूँ कि झलरा के बियाह भए गेलै तऽ बाबू हमरो कहिया होते? अरे चोट्टा रे, झलरा तऽ कमाबै छै। Oh, no! कमाबै छै झलरा, तो कनियनी के की खिलेबै? केना खेतौ कनियनी? बाबू हा, कनियनी अपना हाथों से रोटी खा लेते। ये चोट्टा करमलो हो बरहम बाबा, कहनो हमरा पूत माथा पे बजारी देलो हो बाबा, माथा पे बजारी देलो हो बरहम बाबा। रे चोट्टा, कनियनी ते रोटी अपना हाथों से कहते, लेकिन वो रोटी कहाँ से अयते ई कहियो सोचना छै? चललो छै बियाह करे ले, हमने काज के आ दुश्मन अनाज के। भागियस घर, बियाह करे ले चललो छै। तो बाबू हमरो बियाह नहीं होते? कुछ नहीं सुनबो, जो भागियस। बुझो ते कोनो काम धंधा नहीं करे छै आ कहाँ से एकरा बियाह कराय दिए? रे एना बियाह तोरो करबो, लेकिन पहले जो कोनो काम धंधा कर, कहीं नौकरी वोकरी कर। जब तक नहीं मिलतो तोरा नौकरी तब तक नहीं मिलतो बेटा छोकरी। तो बाबू पहले नौकरी तब छोकरी। नहीं कर भाई नौकरी तब तक नहीं मिलतो तोरा छोकरी। जो।